छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजन कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबावव। जय जोहार। बिलासपुर जिला के मस्तूरी थाना क्षेत्र म पाछू कई बछर ले गरुवा मन के तस्करी करत रहिन। मस्तूरी पुलिस ला मुखबिरी के सूचना ले पता चलिस के रात म जयरामनगर के भिलाई गांव के भांठा ले गाड़ी के कंटेनर म मवेशी मन ला भरे जावत रहिस। तभे मस्तूरी पुलिस हर तत्काल पहुंच के गौ तस्कर मन ला रंगे हाथ पकड़ लिहिस। जब मस्तूरी पुलिस हर कंटेनर के तलाशी लिस, त 21 नग मवेशी बरामद होइस। सब मवेशी के मेडिकल चेकअप करा के ग्राम गतौरा स्थित गौशाला म सब पशु मन ला छोड़ देहे गइस। मस्तूरी पुलिस हर दू आरोपी साहेब लाल कुर्रे, 40 बरस, ग्राम पेंड्री निवासी, अउ दू आरोपी कंटेनर चालक अवतार सिंह, 35 बरस, नागपुर, महाराष्ट्र निवासी, जेहर आदतन गौ तस्करी के घटना ला अंजाम देवत रहिस। एखर ले पहिली अउ कई बार साहेब लाल कुर्रे ला गौ तस्करी के मामला म जेल भेजे जा चुके हे। दूनों आरोपी ला रिमांड म लेके जेल भेज दिए गए हे। थाना क्षेत्र में अवैध पशु तस्कर सक्रिय हो जाते हैं, ये सूचना पहले से मिली थी और वरिष्ठ अधिकारियों का, पुलिस अधीक्षक महोदय श्री प्रशांत अग्रवाल का भी निर्देश था कि पशु तस्करी के खिलाफ कार्रवाई करनी है। इसी कड़ी में मुखबिरों को लगातार सक्रिय किया गया था और इस बीच परसों की सूचना मिली कि कुछ लोग अवैध रूप से पशु की तस्करी कर रहे हैं। मौके पे पार्टी भेजी गई और वहाँ से 21 नग मवेशी और दो आरोपी कंटेनर समेत उनको थाने लेकर आए, विधिवत कार्रवाई की गई और दोनों आरोपी को न्यायिक रिमांड पर भेजा गया। सर, जो लाए गए पशु थे, उसको कहाँ छोड़ा गया, सर? पशु को स्थानीय गौरा की गौशाला में सुरक्षार्थ सौंपा गया है सुपुरनामे में और सारे पशुओं का मुलायजा भी कराया गया था। अउ अभी बेरा हे छोटकुन ब्रेक के। ब्रेक के बाद फेर लहुटबो, तब तक आप मन देखत रहव आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।